RH म्यूजिक प्रेजेंस की धमाकेदार प्रस्तुति। आई के नुरोताटे बाझी न दुआरी छठी माई हो सुनी ना आई के नुरोताटे बाझी न दुआरी छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई ओ सुनी ना आई के नुरोताटे बाजी न दुआरी छठी माई हो सुनी ना आई के नुरोताटे बाजी न दुआरी छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई हो सुनी ना। राकेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। बाटे करामाई कौनो सहैया छठी माई हो सुनी ना नाही बाटे करामाई कौनो सहैया छठी माई हो सुनी ना त अरग कैसे ई हो दी छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई हो सुनी ना। प्रेम से बोली छठी मैया धन नाही दौलत बाटे एकरा नुमाई छठी माई हो सुनी ना धन नाही दौलत बाटे एकरा नुमाई छठी माई हो सुनी ना त केहू न एकरा सहैया छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई हो सुनी ना। तोहरा से कहताटे सिंगर सुकुल सम्राट छठी माई हो सुनी ना तोहरा से कहताटे सिंगर सुकुल सम्राट छठी माई हो सुनी ना त दीपू धीरज लिखे भजनिया छठी माई हो सुनी ना त कोसी कैसे ई हो भरी छठी माई हो सुनी ना आई के नुरोताटे बाजी न दुआरी छठी माई हो सुनी ना
आई के नुरोताटे बाजी न दुआरी छठी माई हो सुनी ना तो औरग कैसे ही हो दी छठी माई हो सुनी ना तो कोसी कैसे ही हो भरी छठी माई हो सुनी ना तो औरग कैसे ही हो दी छठी माई हो सुनी ना तो कोसी कैसे ही हो भरी छठी माई हो सुनी राकेश ना डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो